सभा में बैठे सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी और आवाज सुन रही मेरी माँ, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़ के राम राम। राम राम तो ले लिया करो जी ला के। राम राम लिए तो थारी वोट कोई ना पड़ती, के लेते पड़ जाएंगी। सबसे पहले गांव के गणमान्य व्यक्ति, हमारे बीच में नौजवान साथी सरपंच साहब बैठे हैं, जो गांव के मुखिया होते हैं, रविंदर जी। रविंदर जी हमारे सुख दुख के साथी भी हैं, कई सालों से भाई साहब के साथ घर आणा जाणा भी है। सबसे पहले तो आप लोगों को मैं बधाई देता हूँ, इसे इसे नए छोरे जो सरपंच बना रखे हैं। एक बार जोरदार तालियां सरपंच साहब के लिए। बेटा चुप हो जाओ, बोलेगा नहीं कोई सा भी, जो सा बोलेगा वो ही पिटेगा, देख लियो। अब आते हैं काम की बात पे। मात्र चुनाव के 12 दिन बाकी रह गए। आज कुछ बात आपका बेटा आपके बीच में वे बतावेगा, जो राजनेता आदमी बताया नहीं करे, लोग क्या करें इन बातां ते। खासकर ये मेरी जितनी माँ है थारे ते, अपने दिल पर हाथ टेक के एक बात बताइयो, आज तक किसे गरीब की झोपड़ी में कोई नेता मंत्री किसे भी पार्टी का हो, जब तमने जरूरत पड़ी हो, थारी दर पै आया है, थारी झोपड़ी पै आया है? कदे नहीं आया। कदे नहीं आया भाई। कदे नहीं आया। बाबूजी, बाबूजी, सुन, सुन। एक बार ताली मत बजाओ, खाली हाँ और ना दो ए जवाब दिए जाइयो। नहीं आया है ना? कांग्रेस देख ली, बीजेपी देख ली, आप लोगों की तरफ अगर कोई नेता मंत्री आवे है, सिर्फ एक बात कहण, वोट दियो जी। मैं थारे तै न्यू बूझना चाहूँ हूँ, वोट देण ती पैदा हो रहे हो के? अक स्कूल में जाओगे, वोट गेर द्योगे, आगे पीछे मतलब बनी। थारे बाळकां का भट्ठा बैठा दिया, थारे बाळक माटी में मिला दिए, चाला नहीं हो रहा है। एक विधायक बनन लाग रहा पांच बार तै, एक विधायक। अर मैं काले पे धोळा लिख दूं, चाहे किसे गरीब की दर पे मदद करण की बात दूर, चाह पाणी पीण भी आया होता है, अर आया होता बता दो कौन सा परिवार खड़ा होता है। इब काम की बात सुणना, थारा बाळक, थारा बेटा ये बात क्यों करण लाग रहा है, ये मेरी माँ और मेरे दर्द न समझेंगी। जिस वक्त मैं छोटा सा बाळक था, 7 साल की मेरी उम्र थी, उस टाइम पे मेरी जो माँ है, मेरी माँ मन्ने छोड़ के चली गई थी, मेरी माँ गुजर गई थी, दादा गुजर गया था, दादी गुजर गई थी। वा गरीबी मन्ने देखी, मन्ने न्यू बेरा वा गरीबी के हो और गरीब आदमी की के कदर हो यार। यो लासी का डोलू जब किसे के लेके जाया करते ना, धक्के मार दिया करते, न्यू कह दिया करते, ये मेरी काकी ताई हर समझें, देहात में किसी बात कहा करें, तम समझण लाग रही हो। न्यू धमका दिया करते, न्यू तो बेरा ए ना था सब्जी भी को बनण की चीज हो है। काचे पाके हाथां तै 7 साल के, गैस थी नहीं, चूल्हे पर रोटी बनाया करता। मेरा भाई मेरे तै भी 3.5 साल छोटा। वो पल, वो टाइम जब देख्या, जीवन में एक बात सीखी, जै जिंदगी में मैं कदे बड्डा आदमी बन गया, मैं किसे गरीब भाण बेटी ने न्यू तड़प के नहीं मरण दूंगा, ज्यूकर मेरी माँ की मौत होगी। आज के टाइम मैं कोई बड्डा आदमी तो सूं नी, किताब ले रहा कोई सा भाई, लेकिन आपके बाळक ने, आपके बेटे ने जो काम करे हैं, थारे बीच में वे बताण लाग रहा हूं। खड़ा हो जा भाई, कोई जरूरत ना है बंटी। थारे बीच में थारा बाळक वे बात बताण लाग रहा है, जो गरीब भाण बेटी होया करे ना, जिनके ऊपर नीचे कोई आस उम्मीद नहीं होती, जिनकी माँ गुजर गई, जिनके बाप गुजर गए, इसी इसी भाण बेटियां के 1000 तै ज्यादा तो उन गरीब भाणां का ब्याह कर दिया थारे छोरे ने। चैलेंज के साथ कहता हूं, कांग्रेस आळे ते, बीजेपी आळे ते भी, जिंदगी में वोट नहीं मांगूंगा, जिंदगी में थारे बीच में नहीं आऊंगा। दोनुआं ने बुला के 100 छोरी ब्याह द्यो गरीबां की, कुल 100। कोई बड़ी बात नहीं है उनती। जिन बाहणां के भाई नहीं होता, वा बाहण समझै भाई का तो के हो है। ऐसी ऐसी 157 बाहणां का भाई बन के उनके पाटड़े पे चढ़ के उनका भात भर दिया थारे इस छोरे नै। 5000 से ज्यादा वे गरीब परिवार बसा दिए जिनके घर में पीने के लिए पानी का मटका तक नहीं था। जब यो कोरोना आया ना, गरीब की, मजदूर की, दलित की दिहाड़ी मर गई थी, लोगां के पीप्यां में चून नहीं छोड़ा था, ऐसा काम कर दिया था इस सरकारां ने। उस टाइम पर थारे बालक ने लगभग लगभग 5 लाख गरीब परिवारों को खाना खिलाया था, 5 लाख। अरे जब यो वोट मांगण का टाइम आवे है ना, या वोट मांगण का टाइम आया तो न्यू कहण लाग रहे सैं, तू तो समाज सेवी है, तेरा के काम ही चुनाव में? मैं न्यू बूझना चाहूं सूं थारे तै, ये जो बड़े बड़े घराने, ऊंचे घराने हैं, जो राजा के घर में जन्म ले हैं, वे मंत्री बन सके हैं के? थारा बालक नहीं बन सकता कोई? ये जो मेरी माँ है, थारे तै न्यू बूझना चाहूं, थारी कोख ने जामणे बंद कर दिए के? नेता मंत्री उनके पैदा होंगे के? एक बात कहण लाग रहा हूं सारियां तै, के हो गया जन्म देण आली माँ नहीं है? तम सब मेरी माँ हो, अर सारी मायां तै एक बात कहूं हूं, इस दुख दर्द तकलीफ नै समझियो, थारा बालक ये काम इतने जब कर रहा है, खुद किराए के मकान में सोनीपत सेक्टर 23 में रहे। पर एक बात सीखी है, एक बात सीखी है, वा बात या है, न्यू कहा करें, मदद करणिया की है ना, मदद करणिया की गोज बड्डी नहीं, दिल बड्डा होणा चाहिए। थारे छोरे तै बड्डा दिल किसे नेता मंत्री का सै नहीं। थारे बीच में थारा बालक आज एक उम्मीद लेकर आया है। ये 1000 छोरी ब्याहे तै, 150 भात भरे तै शांति नहीं है मेरे। मेरे शांति क्यों नहीं है? गरीबी एक इसी चीज हो रही है, किसे के घरां चले जाओ, खाण नै दाणे नहीं, करण नै नौकरी नहीं, पढ़ण नै किताब नहीं। थारा बालक थारे बीच में एक बात कहण लाग रहा है, जै थारा बालक एमएलए बण्या, को गरीब की भाण बेटी हो, गरीब का भाई हो, चाहे अमीर घरां में पढ़ण आला हो, थारा बालक शिक्षा के लिए गोहाना हलके में इसे काम करेगा। पहली क्लास से लेकर थारा बालक चाहे पीएचडी ती पढ़ लियो, थारी गोज में के 1 रुपया नहीं लागण दूंगा, सबकी पढ़ाई फ्री होगी। दूसरी बात आवे इलाज की। इलाज इसी चीज हो है, जै किसी के घर में कैंसर जैसी खतरनाक बीमारी हो जा, गरीब आदमी ठाए ठाए हांडे जा है, टाइम पे इलाज नहीं मिलता, अस्पताल के बाहर तड़पे जा है, समय पे दवाई नहीं, बिना जान पहचान के कोई एडमिट करता नहीं। थारा बालक, थारा बेटा एक बात कहे है, एक बात नै नोट कर लियो, जिसकै इसी खतरनाक बीमारी हो जा, उसका बालक डॉक्टर आगे रोएगा, मेरे बाबू नै बचा ल्यो जी, रुपया कितना ही लाग जा, रुपया उन धोरै होता नहीं। घर, धरती, जमीन जो किमे हो, सब किमे बिक जा है। सब किमे बिकणे के बाद भी पड़ोसी, यारे, प्यारे, रिश्तेदारां पर रुपये ठा ले है। और जब थारी गोज में अगर रुपये खत्म हो जाएंगे, जब डॉक्टर 1 मिनट में न्यू कह देगा, "I am sorry, नहीं बचा पाए, ठा ले जाओ अपणी नै।" उड़े तै घरां आके, गाम में तो छळा बळै, उड़े तो की लाश जळण लाग रही है, घरां कुणबा रोण लाग रहा है। खाण के रहे ना कमाण के रहे, ऊपर तै माणस नहीं बच्या, के करया जा? थारे बीच में थारा बालक एक बात कहे है, इलाज 1 रुपये का हो चाहे 1 करोड़ का, थारी गोज में के 1 रुपया नहीं लागण दूं, इलाज सबका फ्री होगा। रही बात रोजगार की, इसा काम कर राख्या है भाई, छोरे छोरे नै ठा ल्यो, यो एकला चुप नहीं होता। बेटे तू खड़ा हो, उड़े बैठा ल्यो इन्हें। चलो चलो, उड़े बैठ जा तू बेटा, कोई ना, धमकाओ मत, इन्हें ठा ले, उड़े बैठा ले। यो सारा गमा रहा है, यो अड़बादी है थोड़ा, उड़े बैठा ले इन्हें। आगे चाल के इसा हरस छिकारा बण्या करे। ये बात आती है रोजगार की। रोजगार के खातर के कर रख्या सरकारां ने? ये नेता मंत्री पूरे गाम में दो आदमी आगे झोला टेकेंगे, दो तै तीन, तीसरे आदमी नहीं जाणते। जिसके झोला टेकेंगे, उसका छोरा चाहे 10वीं फेल हो, उसका छोरा तो लाग्या पावैगा अफसर। अर जो जितने गरीब हैं, झुग्गी झोपड़ियां में रहण आळे हैं, दलित हैं, थारी जूती भी बाहर कढ़वा लेंगे, जै गलती तै ऑफिस पे चले गए तै। उड़ै बाहर जूती काढ कर उड़ै उकड़ू बैठ। बात करण भी मंत्री नहीं, उसका को पीए आवैगा। हाँ भाई बता, के काम है? वो काम बतावैगा जी, बाबूजी काम आए हैं, यो यो काम है। न्यू कहेंगे वोटर लिस्ट ले आइयो, ठा के देखियो, वोट दे राखी, चाहे गेर भी राखी हो, फेर भी थारी गैल इसा व्यवहार करेंगे। चल, वोट तो दे नहीं राखी, जिस तै दे राखी उसके जा। थारा बाळक एक बात कहण लाग रहा थारे बीच में, रोजगार जो है रोजगार, गरीब का बाळक हो या अमीर का, सब सपने न्यू ले हैं, मेरा बाळक, मेरा बेटा सरकारी नौकरी लागे। थारे बीच में वादा करे, थारा बाळक मेरिट लिस्ट के आधार पे जिसका बच्चा होशियार होगा, उसने नौकरी थारा छोरा दिवावैगा, इस बात की गारंटी है। भाई हरस छिकारे, भाई हरस छिकारे। और गरीब भाण बेटी मेरे हलके में 1000 हो चाहे 2000, 2000 के 5000 हो चाहे 10,000, थारा बाळक आंगली ठा के थारे बीच में न्यू कहण लाग रहा है, चिंता ना करियो मेरी माओ, जै थारा छोरा एमएलए बण गया, 10 की 10,000 भाण बेटियां ने एकला ब्याहण की हिम्मत राखे, थारे पर दाब नहीं आण देगा। ये तो थे काम, जो काम मैं कर सकूं हूं। इसके बाद जो दूसरे नेता मंत्री हैं, वे दो काम करे हैं। उनका पहला काम तो दारू बांटना। इस नशे के मैं सख्त खिलाफ हूं, यो मेरे बस का नहीं जी। दूसरा काम है रपिये बांटना। रपिये के ऊपर एक बात कहूं हूं, वे लावे वोट की कीमत। अब जो इनके वे है ना ताकतवर आदमी, जो इनके छतरी बन रहे हैं, वे न्यू कह दे हैं, ई गाल में जड़े ती नजर जा, 100 की 100 वोट मैं दिवा दूंगा, 2 लाख रुपये दे जाइए। एक का बात कहूं, जब वोटां का को सौदा करण आवे, थारे तै न्यू कह 1000 के 2000 में थारी वोट ले लूंगा। एक बार दिल पै हाथ टेक के न्यू जरूर देख लियो, 1-2 हजार में जिंदगी भर कमा के नहीं खाया जाया करे। दूसरी बात और सुन लियो, न्यू ना कहता रुपये ना लियो, न्यू कहियो जी वो जमाना जा लिया, 1-2 हजार आला, 10-20 हजार रुपये दे तब बात बने। पहला तीन लूटो और फिर अपने छोरे की वोट गेरो। इनकी गोद में रुपया ना छोड़ियो एक भी, क्योंकि ये तमने 5 साल लूटे हैं। थारे धोरे के भी ना लूटण का हो, फुटबॉल बनवा दो। और दारू वाला ते एक बात कहूँ, दारू ले लो, पियो ना कदे, म्हारी काकी ताइयां के हाड तोड़ो। लेके दारू आधे रेट में ठेके पै उल्टी ए बेच आओ। अर सांझ ने फिर फोन खड़का दो, खत्म होगी जी, मैं तो दिन में एक पेटी पिया करूं, दोबारा भेज। कहण की बात या है, इनका पीतळ काढ दो, खर्चे में तम काढ दो। और दोनों जने इसे बूढ़े थारे ईब की बार इनके बस्ते राजनीति के खूंटी पर मैं टंगवाऊंगा, गारंटी है। आप लोगों ने जो मान सम्मान दिया, मेरे मुख से कोई गलत शब्द, गलत बात निकल गई हो, हाथ जोड़ के माफी चाहता हूँ। थारा बाळक हूँ, थारा बेटा हूँ। इस प्रांगण के अंदर जितनी मेरी माँ बैठी है, जितने जवान भाई बैठे हैं, जितने मेरे बुजुर्ग बैठे हैं, एक बात कहूँ हूँ भाई, जब भविष्य सुधारना हो, अपने बाळक रोजगार पै लाणे हो, अपने बाळक मुफ्त में पढ़वाणे हो, इलाज कराणा हो, तब वोट दियो अपने छोरे ने। और जब भाई झूठ्यां के फंस गए तो बड़े सपने दिखा देंगे। मोदी ने पहले भी कही थी, थारे खाते में 15-15 लाख गेरूंगा। आगे के ना आए थे? 1-1,000 भी कोनी आए। फिर एक काम कर लियो तो, सारे जने 25 नै आण लाग रहे, नजदीक कजेली ठाठा पहुंच जाओ, उन्हें को म्हारे रुपये दे पहले, जब वोट देंगे। थारे आगे मैं पाऊंगा, गारंटी है। हाथ जोड़ के एक बात कहूँ, झूठे जुमल्यां में मत फंसना। यो कांग्रेस आला और बीजेपी आला वोट वोट करवाण आओगे, टोहे ओड़ भी नहीं पाओगे फिर ये। ये और बता दे भाई, निशान का नंबर। और चुनाव चिन्ह जो थारे छोरे का, थारे बाळक का है, 11 नंबर पर चुनाव चिन्ह है गन्ना किसान का। अपने बाळक के, अपने बेटे के जै तमने हाथ मजबूत कर दिए, गारंटी देता हूं थारे बाळकां की, थारी आण आली जो नस्ल है, उनकी जिंदगी सुधार दूंगा, भूखे नहीं मरण दूंगा तमने। इस मान सम्मान के लिए आप सभी का धन्यवाद। अगले प्रोग्राम में लेट होने लग रहे, आप सभी से इजाजत लेते हैं। मेरी सारी समस्त सरदारी नै राम राम, जय हिंद।